तलहार वेझो गुड़ सैयद ज़ुल्फ़कार अली शाह जे सामी बिरादरी जे माण्हुनि अकरम सामी ऐं यकूब सामी पंहिंजे कुटुंब समेत सहाफ़ियुनि अॻियां धाईंदे चयो त गुज़िरियल 1 महीनो अॻु असांजी शादीशुदा न्याणी खे संदसि मामू इमाम बख़्श सामी असांजी गैर मौजूदगी में विरगलाए अगवा करे फ़रार थी वियो। हुननि चयो त असां अहिड़ी रिपोर्ट राजो खानाणी थाणे ते पिणु दाख़िल कराई हुई, लेकिन राजो खानाणी पुलिस बर वक़्तु कार्रवाई करण जे बजाए असांखे धिका ऐं ठेला ॾेई रवानो करे छॾियो। असां राजो खानाणी जी पुलिस जे अहिड़े रवैये ख़िलाफ़ सख़्तु एहतजाज पिणु कयो, पोइ बि असांजी कंहिं सार न लधी। हुननि चयो त असांखे ज़रियनि खां मालूम थियो आहे त जवाबदार असांजी न्याणी खे मुसलमान करे निकाह कराए छॾियो आहे ऐं हाणे असांखे कूड़नि केसनि में फासाइण पिणु घुरे थो। हुननि वज़ीर आला सिंध, IG सिंध, DIG हैदराबाद ऐं वसवारनि खे अपील कई त मामले जो नोटिस वठी असांजी न्याणी वापसि ॾियारी वञे ऐं जवाबदार इमाम बख़्श सामी ख़िलाफ़ क़ानूनी कार्रवाई करे इंसाफ़ कयो वञे।